बहुत अच्छा बात कहलू हो भौजी कि हमार एल तहरा बी में गिफ्ट क दी। अरे ना ना कहत हमेशा खातिर शिफ्ट क दी। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करत नहीं कि रउआ लोग ठीक होखे। तो आज हम फिर से आ गइल बानी। लेकिन क्यों? काहे से कि आज हम एगो गाना के रोस्ट करे वाला बानी। तो चली ना। चलो भाई। अरे है बाटे मोर इच्छा हो। अरे का इच्छा बाबूजी खुल के कह, कहीं तारो एल से मेल करे के त नानू बा। दे दो मोहब्बत में भिक्षा हो। मोहब्बत में भिक्षा चाहिए? अरे कहना क्या चाहते हो? कहीं एक क्लब के तरह अंगूठा त नानू मांग लेबू? ये बड़ी अच्छी बात कही। ना ना तारा अंगूठा से का करे के बा? हमरा त लागता कि तू हमरा केला के परीक्षा लेवल चाहता रू। दिलवा में दिलवा अपन सिद्ध करो हो। हई दिलवा के दिलवा से सेट कइला के का जरूरत बा हो? गुड क्वेश्चन। ई सब लोग बुझता दिलवा के ना, ई बिलवा के खेल बा। तया अपन एलो हमारा बी में राजा गिफ्ट करो हो। Once more। तया अपन एलो हमारा बी में राजा गिफ्ट करो हो। बहुत अच्छा बात कहलू हो भौजी कि हमार एल तहरा बी में गिफ्ट क दी। अरे ना ना कहत हमेशा खातिर शिफ्ट क दी। अब बताई लोग एल आ बी के मतलब का होला? कि एल के मतलब का होला? कि एल के मतलब उहे नु मतलब कि लाड़, आ बी के मतलब छोड़ी जाए दी हम ना बताइब, रउआ लोग समझता नहीं नु कि बी के मतलब का होला। बंद करो हाथ जोड़ के मैं करत रहो गरम सिलेंडर पिया। अब बताओ जरा कि तो सिलेंडरवा ज्यादा गर्म हो जाई तो हमार मरकरिया ना फ्यूज हो जाई। रहा नहीं जाता। यही से दूरे दूरे ठीक बा, फेसबुक पर फील देके व्हाट्सएप पर गिल करत रहो। नहीं। अब तो उन्हीं लोग के का लगाता भाई लोग, जाई तो नीचे कमेंट में बताई तो भौजी के बारे में मिलता नहीं अगला वीडियो में। लेकिन जाए से पहले एगो रिक्वेस्ट बा भाई लोग, अगर ये वीडियो फेसबुक पेज पर देखता नहीं तो पेज के फॉलो कर लें, अगर यूट्यूब चैनल पर देखता नहीं तो चैनल के सब्सक्राइब कर दे। मिलता नहीं अगला वीडियो में, बाय बाय, टेक केयर।